अलसलामलकुम मां अची वई आहियां नई क्राफ्ट जी विडियो सां फन विद फैब्रिक सिलसिले जी हिकिड़ी विडियो ऐं उन में ज़ाहिरी ॻाल्हि आहे त असांखे कपिड़े जा त पीसिस लाज़मी खपंदा ई खपंदा जेके मां पंहिंजे साम्हूं रखी वेठी आहियां डिफरेंट कलर्स डिफरेंट प्रिंट्स या प्लेन जहिड़ो बि पसंदि हुजे जहिड़ी शइ जी ज़रूरत हुजे ओड़ी शइ हिननि मां ठाहे सघिजे थी ऐं अॼु मां तव्हांखे हिकिड़ो गुल सेखारींदमि ठाहिण कपिड़े जो ऐं उहा ई सेम ॻाल्हि त हिकु त तव्हांखे खपे कहिड़े मक़सदु लाइ कॉम्बिनेशन कहिड़ो खपे हणिणो छा ते आहे कीअं यूज़ करणो आहे उन हिसाब सां तव्हां सा कपिड़े जो जेको आहे सिलेक्शन कंदव पोइ प्रिंटेड खपे या प्लेन खपे ॿारनि लाइ खपे वॾनि लाइ ठीकु आहे उन हिसाब सां असांखे कुझु बटण बि खपंदा थोरा वॾा नंढी साइज़ जा न खपनि हिन आम साइज़ जा मैचिंग रील ज़रूरी हि गुल असाइंदिर ते अगर किता कोई धागो या टाको थे तो वो बुरो न लगे वो नज़र भी इंद एसण में खराब भी न लग एकदम नज़र न इन् बहाल ठीक काशिफ तहिर वालेकुम असि अज माँ येलो कलर जो गुल थी टाया मुझे इन कपड़े में जो है लाइनूं आहिनि ठीकु आहे लाइनुनि वारे कपिड़े मां मां गुल थी ठाहियां ऐं मां इन सां मैचिंग येलो धाॻो जेको आहे सुई में विझी चुकी आहियां बटण कुझु खपंदा जीअं मां पहिरियों चयो मूं वटि आहिनि रखी ॾिसंदासीं त हिनजे सैंटर लाइ असांखे के कहिड़े कलर जो बटण खपे कहिड़ो कॉम्बिनेशन हिन सां सूट कंदो सो सभिनी खां पहिरियों अच्छा स्केल ज़रूरी आहे ठीकु आहे असा असां वापिरींदासीं असांखे खपनि इंच जूं टुकड़ियूं ॿ इंच स्क्वायर पीसिस हिकिड़े हिकिड़े गुल जे लाइ ठीकु आहे सो जेकॾहिं तव्हां वटि हीअं नंढा नंढा पीसिस हुजनि मूं वांगुरु ही ॿ पटियूं बचियल आहिनि त मां हिननि जो यूज़ थी कयां जे अहिड़ा न हुजनि ऐं हीअं तव्हां वटि फुल फैब्रिक आहे वॾो पीस तॾहिं हुनखे बि तव्हां यूज़ करे सघो था उहा चॉइस तव्हांजी आहे सो नंढा नंढा टुकड़ा हिन में यूज़ थी वेंदा आहिनि बहिरहाल त इहा हिकिड़ी ॾाढी सुठी ॻाल्हि लॻंदी आहे सो मां सभिनी खां पहिरियों त ॿिनि ॿिनि इंचनि जा पंज पीसिस मां कटींदमि ठीकु आहे स्केल ज़रूरु हुजे तव्हां वटि टेप हुजे जेको बि हुजे मापण लाइ यानी काई शइ हुजणु ज़रूरी आहे सो हिन जो सिरो हिकिड़ो थोरो ट्रेडो आहे हुनखे मां कटे सिधो कयो आहे ट्रिमिंग करणु ज़रूरी आहे कपिड़े जी गुंजल हुजे त इस्त्री बि ज़रूरु कयो ठीकु आहे सो ॿिनि ॿिनि इंचनि जा खपंदा मूंखे पंज पीसिस सो हिन मां पंज नथा थियनि हिन मां टे था थियनि ॿ हुन ॿिए पीस मां खणंदासीं बसि असांखे टोटल पंज खणणा आहिनि ठीकु आहे सो असां ऐं कटण मापण जो तरीक़ो तव्हांजो पंहिंजो कुझु बि थी सघे थो मां हिननि जी पहिरीं वेहार मापे वई आहियां हाणे मां हिननि जी ड्रेग थी मापियां त हीउ कपिड़ो मुंहिंजो थोरो वॾो आहे पीस उहो कटे थी छॾियां मां एक्स्ट्रा ठीकु आहे ऐं हाणे मूंखे कंदासीं टे हिसा मुंहिंजा टे पीसिस टे स्क्वाएर्स आहिनि इंच जा ऐं हाणे स्क्वायर्स ॿिया खपंदा ॿिए पीस मां कढंदासीं ऐं इनखां वॾी माप हिन जी न रखिजो ठीकु आहे मां जीअं तव्हांखे ॿुधाए रही आहियां त ॿ इंच पीसिस स्क्वायर ठीकु आहे इन खां वॾा कंदव त गुल बिल्कुल ई हिकिड़ा अजीब लॻंदा ॾाढा वॾा मज़ेदार न लॻंदा ॾिसण में सो माप जो ख़्यालु रखिजो इन खां नंढा बि ठाहींदव न त उहे बि तव्हांखे ठाहिण में मुश्किलु थींदी थी। हिन गुल जे सिलसिले में ही जेको साइज़ मां तव्हांखे था ॿुधायो आहे इहो बेस्ट आहे सु हाणे ही पंज मूं वटि आहिनि मौजूद पीसिस ॾिसो पंज स्क्वायर पीसिस हिकिड़े गुल लाइ असांखे पंज खपनि ऐं मां कोशिशि कंदुमि त हिते मां हिकु ॿ या टे गुल ठाहे ॾेखारियां त डिफ्रेंट प्रिंट मां या डिफ्रैंट डिज़ाइन मां उन्हनि जो गुलनि जो लुक कीअं थो अचे ठीकु आहे

थोरो ओवरलेप करिणो आहे फ़हीम महिमान वलीकुम असलाम मां बिल्कुलु ठीकु अलहमदिल्ला सम्झ में आयो हीउ फोल्ड करिणो आहे हीअं फोल्ड करिणो आहे ऐं थोरो हिक ॿिए जे मथां हिनखे चाढ़े वञिणो आहे त यानी इक्वली फोल्ड न आहे करिणो बल्कि ही जीअं मूं ओवरलेप कयो आहे थोरो ओवरलेप कयो पोइ कयो हिनखे फ़ोल्ड अञा हिन जी हीअ शिकिल थी वेंदी हिकिड़े पासे ॾांहुं हिन में हीउ खुलियल हिसा हूंदा खुलियल एंड हूंदा हिन जा

कोशिश कर कॉटन जो सॉफ्ट होख्त ए थु कपड़ो हों में त मर्जी का रिजल्ट निकर जहरा सख्त ए थु कपड़ो होंगल भी उनम ओह रफ़ बेडोलो ए थुआ फ़हम मां क्या लगे तो ये मसलो सिर्फ ती आयो भी जो मौजूदा उन कंप्लेन न कई खबर ना वजह है कल का पुछंदी ती अचा तो मु तुम बुदाव त इनखे सही कीअं थो करे सघिजे मूं वटि कोई तजुर्बो न आहे इन क़िस्म जे कम जो ठीकु आहे हीउ ॾिसो हाणे ही हिनखे मां ट्रोपो ॾेई वियमि टाका हया आहिनि हिन जे मथां हिननि खे छिकींदासीं चङी तरह छिके ऐं असां हिन खे हिते इलाही सारा टाका हणंदासीं कम अस कम टे टाका त ज़रूरु लॻण घुरिजनि त जीअं हे बिल्कुल ई हिते फिक्स थी वञे ठीकु आहे जेका असां हिकिड़ी गुल जी पती ठाही आहे पंज पतियुनि जे लाइ असां कपिड़ो खयों आहे ठीकु आहे ही दिसो, ही गुल हिकड़ी पत्ती है जो ही शेप ठीक है हाँ अस इतों धागो न धागे के छिनो को भी पत्त ठांदे हाँ सुागो दिसो वरी वो इनके सेम फोल्ड कब पैरों कयो अच्छा ही जो ओ फोल्ड है बिल्कुल बहर ते अंदर तीन हो कच्चा खुलेल किनारा अंदर बंद हुजन छो तो ये बहर निका तो ये धागो नजर इंदो ठीक है ठीकु आहे फ़हीम फ़हीम महिमान सही आहे सो so, हिन खे असां टाको हणी हिते बंदि कयो हुयोसीं पहिरें पैटल खे त ॿियो उतां ई कंटीन्यू था कयूं असां उन सेम धागे सां हीउ कलर ऐं ही हीउ डिज़ाइन मूंखे वणे पियो मां हिन लाइ इहो कपिड़ो पर हीउ मुंहिंजो कपिड़ो थोरो सख़्तु आहे ठीकु रिज़वान થેન્ક યુ સો મચ જોઈન કરને જલાય એ તાહા جا પ્રોપર ફિલહાલ માં કમેન્ટસ સબને જા પડી નથી સગા છુ તો મુજો ધ્યાન હે દે કમ મે આ હે ને પાસે ને તેજે કરે તો પ્લીઝ માઈન્ડ ન કજો અગર કુછ ભી સવાલ હોndo તાંજો તો માં ઓ એન્ડ મે يا એને વિડિયો કા પો ભી માં તાકે જવાબ દેઈ સગંદમ સો હં દસો યે પહેરી પત્તી હુઈ ને સાગડ અસા ઢાગો છકે બી પત્તી ભી મલાય વેંદાસી કરણો યે આ તો સિર્ફ ઢાગે કે છક દેણીયા ટાઈટ છકે ને કેતે બટરે ટાકા હરણા હે

बंदि पासो हिकिड़े तरफ़ ऐं खुलियल जेको किनारो आहे उन जे तरफ़ असां वरी साॻे ई सुई धागे सां हिन जो ॻंढिण जेको आहे उहो कंटीन्यू कंदासीं सो हिन में जीअं मूं ही ॾिनियूं हिन लाइनूं उभियूं पर पर जेकॾहिं तव्हां हिन जूं लाइनूं आॾियूं कंदव लुक वरी थोरो चेंज थी वेंदो ऐं तव्हांजो मज़ो ॾींदो हो रांदि आहे हिकिड़ी नालो विथ फैब्रिक सो हाणे हिनखे बि छिके बिल्कुलु हिननि जे भरिसां आणींदासीं ठीकु आहे हीउ बिल्कुलु हिन वेझो अची वियो हिकिड़े मिंट जे लाइ उथां थी प्लीज़ माइंड न कजो सो मां अची वियमि वापसि ठीकु आहे हीउ टे पतियूं लॻी वियूं हिन टोटल पंज हणणियूं ठीक है सो हाँ वरी रखी सुई धागे के फोल्ड कद ड्रेग में यानि इक्वल स्क्वायर आ ब इंच स्क्वायर आ चइन पासे का इक्वल आ पर पट्टू जो है लाइन जी ड्रेग में ते चाह ड्रेग में यानि लाइन की ड्रेग में वरी अस फोल्ड कद से, सेम धागो इतने ढियल आ धागो अस छिन ना तो तोड़ो ना है, तो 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 है तो अस वापस इतना सिबण शुरू करागे ही धागे से हर दफ़े हर पतीअ खे टाका हणी बंदि करणु ज़रूरी आहे त जीअं उनजो जेको बि असां छिके गुंज ठायो आहे उनजो चुण ठाहियो आहे त उहो खुली न वञे खुली वेंदो त वेकार थी वेंदो उनजी उहा शिकिल न रहंदी सो अहिड़े क़िस्म जा सभई कम ॾाढे सब्र सां ऐं आराम सां ऐं रिलैक्स थी करण जा हूंदा आहिनि ठीकु आहे ही तकड़ तकड़ करण जा कम ई न आहिनि न त पोइ त कड़क कम शैतान ॾियो तव्हां सभिनी खे ख़बर आई आहे सो हिन खे छिकियोसीं धागे खे ऐं वरी असां हुते ॿ टाका हणी मज़बूत कयोसीं त हीउ चारि पत्तियूं ठही वियूं आहिनि असांजो ठीकु आहे हाणे पंजी त हाणे हीअ आख़िरी आहे मूंखे सभिनी खां सुहिणा गुल इहे लॻंदा आहिनि जॾहिं हिननि में पंज पतियूं असां ऐड कंदा आहियूं पोइ छह कंदा आहियूं त बिल्कुलु उहो घाटो थी वेंदो आहे ऐं क्लोस थी वेंदो आहे उन में उहो लुक में मूंखे घटि में घटि उहो मज़ो न ईंदो आहे सो हीअ आख़िरी असां हिन में अटैच कयूं था

ठीकु आहे सो हाणे हिनखे बि छिकियूं था टाइट कयोसीं टाका हणी बंदि कंदासीं त जीअं असांजो जेको चण आहे उहो खुले न ऐं प्लीज़ तव्हां जेके बि मौजूदु आहियो लाइव वीडियो खे शेयर कयो ऐं जेके पोइ ॾिसनि त शेयर कनि सो ही पंज पतियूं हाणे छा करिणो आहे पहिरीं पहिरीं वारी पतीअ खे आख़िरी वारीअ सां मिलाए करे टाको हणणो आहे ठीकु आहे उते ई जिते असां ॿिया टाका हया आहिनि न उते ई पहिरीं वारीअ खे मिलाए आख़िरीअ सां टाको हणणो आहे त जीअं राउंड जेको आहे असांजे गुलनि जो इहो कंप्लीट थी वञे तव्हां ॾिसंदव त केॾो प्यारो थो लॻे हीअ गुल बि जेके मां ठाहे रही आहियां हिन महिल इहे बि फ्रॉक्स ते बैग्स ते शबाना सिराज वलेकुम असलाम थैंक्यू सो मच ऐं प्लीस वीडियो खे शेयर कंदा वञो कोशिश कयो घणे खां घणनि माण्हुनि ताईं इहो कमु पहुची वञे इहा तव्हांजी एप्रिसिएशन थींदी सो हाणे ॾिसो त टाका हणी ऐं मां धाॻो हेठे पासे ॾांहुं कढियो आहे यानी हेठियूं बि पाण ई डिसाइड करणो आहे तव्हां कहिड़े पासे खे हेठियो त चओ कहिड़े खे के मथे था चओ सो हिकिड़े पासे मां इहो धाॻो जेको आहे कढी छॾियो आहे हाणे हिन जे सेंटर में ही जेके धागा आहिनि कपिड़े जा पंहिंजा छो त हिन जा एंड वारा जेके किनारा उहे त खुलियल हुया त उहे त खुलिया पिया आहिनि अञा ताईं ठीकु आहे सो हिननि खे असां बंदि करण लाइ बटण यूस कंदासीं हीअ बटण आहिनि मूं वटि ऐं हिननि ते थोरा साइज़ जा बटण लॻंदा छो त हीउ हीउ त सफ़ा नंढो कंहिं कम जो न आहे हीउ मीडियम बि कंहिं कम जो न आहे हिन जे हिसाब सां ऐं ही जेके वॾा आहिनि न इहे हिन ते सूट कंदा त मां हिन ते रखी थी ॾिसां जेको कलर हिन जे ते सूट कंदो ही ॾिसो सो मां हिन ते रेड कलर जो हिकिड़ो बटण थी हणा ठीकु आहे हाणे बटण कीअं लॻंदो विच में त हिन में जाइ कोन्हे कपिड़ो ई कोन्हे को को बटण छा ते हणंदासीं त बटण असां हिन पासनि वारनि कपिड़नि ते टाका हणंदासीं ठीकु आहे सो ॾाढो कमु आहे बि मुश्किल न आहे कें भी एक हंधा सुई के कंूँ था बस यो है जो पनन ला पान में टाका हयान काफी मजबूत हुए सो जो भी टाका लगा उ कपड़े के किनारे हणंदी हाँ धागो नजर भी अचे हे टाका तो यलो ज मैचिंग है या कड़ो भी कलर है मैचिंग है त ता उहो तव्हांजो धाॻो पोइ एॾो बुरो न लॻंदो ऐं तकड़ में न नज़र ईंदो त हिन में कोई धाॻो नज़र पियो अचे या टाको नज़र पियो अचे त इहो मैचिंग धाॻो खणणु इन लाइ बि ज़रूरी आहे ऐं इनता सफ़ाई सां छो त असांखे हिन खे हिकिड़ो बटण सां सा। सेंटर बि ॾियणो आहे ठाहिणो आहे ऐं बटण सां असांजा हिन जा जेके रफ़ जेके आहिनि धाॻा इहे बि लिकाइणा आहिनि त थोरो एहतियात सां सुहिणे नमूने ऐं सफ़ाई सां कमु करिणो आहे वीडियो ज़रूरु शेयर कजो ऐं मूंखे ॿुधाइजो बि ज़रूरु त तव्हांखे कीअं थो लॻे ॾाढो इंट्रस्टिंग कमु आहे ऐं ॾाढो ख़ूबसूरत कमु आहे बस शर्त त थोरो माण्हू सफ़ाई सां ऐं सब्र सां करे कलर सुठा खणो इहे बि उहो ई ॿारनि जे फ्रॉक्स ते कुशन्स ते डिफ्रैंट शयुनि हणी था सघो सो हीउ मुंहिंजो गुल तक़रीबन तयारु आहे बस बसि मां हिन में आख़िरी टाको हणंदुमि त जीअं हे अञा फिक्स थी वञे ऐं बटण अ ट्रिकी आहे थोरो टाइम टेकिंग आहे छो त हिनजे विच में त कपिड़ो आहे कोन जिते असां टाको हणूं असांखे टाका त हणणा पवनि पासनि ते त थोरो एहतियात करिणो आहे त शे जेका सही ठहे सो हाणे हिनखे फिक्स कंदासीं प्रोपर्ली टाका हणी थियो कंप्लीट हीउ ॾिसो केॾो प्यारो थो लॻे कपिड़े जी शयुनि ते अगरि तव्हांजी बेडशीट्स भी आहिनि विछाइण वारियूं त उनजे तव्हां कुंडनि ते बि हिननि जा बंचिस ठाहे हणी था सघो ठीकु आहे न यानी ज़ाहिर विछाइण वारी शइ आहे त उनजे विच ते त असां नथा विछाए सघूं त कंफर्टेबल न, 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 न थींदो थी पर जेके बॉर्डर्स आहिनि कुंडू आहिनि या विहाण आहिनि उन्हनि जे कॉर्नर्स ते नंढा नंढा अहिड़ा बंचिस ठाहे तव्हां था सघो त हीउ मुंहिंजो गुल तयारु आहे ऐं मां जेको आहे

ऐं मैचिंग धाॻो विझंदमि सुई में छो त हिन में इम्कानु हूंदो आहे त हिन नज़र ईंदा टाका पासनि खां तंहिंजे करे लाज़मी लाज़मी मैचिंग धाॻो खणो तमामु दिलचस्पु कमु आहे तव्हांजा बचा सचा टुकड़ा हिन में यूज़ थी था सघनि ऐं हिननि जे मथां बटण छो त हिन विच में जेको स्पेस आहे उहो बटण ई कवर करे थो सघे ॿी का नंढी शइ त हुनखे न कंदी कवर सो में ब्लू विधो सुई में और ब्लू में कट्या टुकड़ियुज़ मुझो इोई हों बे चुकी आच ओ गुड ये कटल पैरों का ही तो बच स्र ईस कटे की वा माप जरूरी आो तो माप सुटी होंगी कटिंग परफ़ेक्ट हूँ हाँ। तो त जी जेका बि शइ ठहंदी उहा ॾाढी सुठी ठहंदी पर जेकॾहिं माप पूरी न आहे घटि वधि रफ़ आहे कटिंग टे ॾींहं वेॾी आहे त पोइ तव्हांजो जेको आहे कमु सही न थींदो अॼु तमामु घटि माण्हू जेके आहिनि अवेलेबल आहिनि ख़बर नाहे छा वजह ही इंटरनेट जो मसिलो आहे या मसरूफ़त आहे सभिनी जी बहिराल रिकॉडिड वीडियो त कोई बि पोइ ॾिसी थो सघे सो ही पटी मां कटी आहे ॿ इंच विकिरी हाणे मां कटींदमि मां ॿ ॿ इंचनि ते मां निशान थी हणा ठीकु आहे हीअ ॿ इंच हिकिड़ी पटी आहे ऐं हुनजे विच में मां ॿ ॿ इंचनि ते निशान हणी वई आहियां त हीअ त टुकड़ियूं छह थियूं थियनि मूंखे छह न खपनि मूंखे पंज खपनि त मां हिन मां पंज ई कटे कढंदमि हाणे जीअं मां शुरू में चयो त जो कपिड़ो थोरो थुल्हो आहे रफ़ वजह जो मां इन

ये भी बैंच हैं इंच तो असो फोल्ड दूँ जो को फोल्ड डी थोड़ा ओवरलैप कंदिर मत चाड़िंदिर पर वो ही बाहर ना निकरी नए किनारो छो तो बगैर बेल किनारा तो हम धागा ठीक है ही थोड़ा ओवरलैप कर फोल्ड सेम टेक्निक जो थोड़ी देर पहुँ गई चुकी है गुल भी सामू थी रखा तो जी ते भी जॉइन क्यू ठीक जे गढ़ल पासा पा तरफ ए खुल पासन के हणंदे टाको ठीक टाको यानि ट्रोपो सीधो ट्रोपो सीधा टाका मैचिंग धागो गो डाढ़ो ज़रूरी आो तो में गुल में टाका थोड़ा घना नजर इंदा हयान रनिंग स्टिच तो हमें छिकींदे छिके ऐसा चुण ठाई से चुण ठाए बिल्कुल टाइट झले झलें ब टाका हणदासी अस चुण ठायान उ खुलन ना डो जी एक पत्ती में फर्क न ये थोड़ी सन्ड़ी स्मार्ट थी लगे ये थु्ली लगे छो तो हे कपड़ो थुलो आ कोशिश कॉफ्ट कपड़ो हो तो जरूरी है हाँ इन में ब टाका हणा सी ये धागो अस ना छू धाॻो टोड़बो न इहो हिते ई हूंदो वरी असां ॿियो खणूं था स्क्वायर उन खे बि सेम वे में फोल्ड कंदासीं ऐं वरी इन सां गॾु असां अटैच करे वेंदासीं हीअ असांजी थींदी सेकेंड नंबर पती सेकेंड नंबर पैटल, पंजा पंजा पैटल से पंज पंज पैटल्स हिकिड़े गुल में तव्हां पाण ॾिसो त हीअ पंजनि में इलाही प्यारो पियो लॻे जेकॾहिं असां हिन में छह हणूं त हीउ बिल्कुल ई जेको आहे अजीब लॻंदो बंदि थी वेंदो क्लोस थी वेंदो घाटो थी वेंदो ऐं पोइ हुनजी उहा ख़ूबसूरती नज़र न ईंदी ठीकु आहे so, सो इहे पंज पतियूं ॿ ॿ इंच स्क्वायर जो हिकिड़ो हिकिड़ो पीस सो so, हीअ ॿी पत्ती हिन सां अटैच कंदासीं ऐं हिन खे छिकियूं था असां छिके टाइट करे हिन में चुण अची वेंदा ऐं पोइ असांखे हिनखे टाका हणणा आहिनि साइड ते हे असांजा ॿ पैटल्स पाण में ॻंढिजी विया ठीकु आहे हाणे ॾिसो मां ॿीहर हालांकी मां ही गुल हाणे हाणे ठाहे चुकियमि ॿीहर इन लाइ थी ठाहियां त तव्हांखे हिननि प्रिंट्स जो अंदाज़ो थींदो त डिफरेंट कलर्स मां ऐं डिफरेंट प्रिंट्स मां जॾहिं असां ठाहियूं था, था त उन्हनि जे लुक ते कहिड़ो फ़र्कु थो पए या उहो पहिरियों मां थुल्हो कपिड़ो हिकिड़ो यूस कयो आहे हीअ आहे बिल्कुलु सॉफ्ट कपिड़नि वारो पाइण वारो कॉटन आहे उहो थुल्हो चादर वारो कॉटन हुयो सो हीअ असां हिन सां टियों पैटल अटैच कयूं था हिनखे बि ईअं रनिंग स्टिच सिधा सिधा ट्रोपा टाका हणंदासीं ऐं पोइ हिन खे छिके असां हिन में चुण कंदासीं सो so, प्लीज़ वीडियो शेयर कंदा वञिजो ऐं मूंखे तव्हां ॿुधाइजो ज़रूर त तव्हांखे कीअं थो लॻे हीउ असांजो अॼु जो कमु आहे हीउ गुल हिकड़ो मां चुकी आहियां ॾिसो हीउ टियों पैटल हिन सां हयोसीं हुन छिके चुड़ कंदासीं टाइटली हिन टाका हणणा त जीअं उहे चुण न खुलनि बटाका घट में घट तमाम जरूरी हैं इस वही ट्रे पत्तियों ऐसा जो गंडजी वही हैं ठीक है यहाँ ने ऐसा है मैं हरदास से चौथी सेम धागो टोडी ना सेन है धागो छिन्न बोन सेम तरीके सा ना कि फोल्ड करो से वरी फोल्ड करो से ऐसा उताई ये अटैच करना से सागे धागे सा इन्हें बाकी पत्तिन सांगड़ सो ही ॾाढो इंट्रेस्टिंग कमु आहे यूज़ उहो ई आहे जीअं मां ॿुधायो तव्हांखे ॿारनि जे फ्रॉक्स ते चादरुनि जे कॉर्नर्स ते कुशन्स ते ऐं फ्रेम डेकोरेट करिणो हुजे बैग्स ते पर्सिस ते कंहिं बि शइ ते तव्हां पंहिंजी क्रिएटिविटी तव्हांजी पंहिंजी आहे तव्हांखे पाण खे जॾहिं हीअ शइ साम्हूं हूंदी तव्हांखे आइडिया थी वेंदो त हाणे न असां किथे किथे यूज़ कयूं सो चारि पेटर्न लॻी विया आहिनि हाणे हीअ आख़िरी पंजो पैटर्न ठीकु आहे हीअ पंज पैटल्स टोटल हुनखे मां उभो फोल्ड कयो आहे वरी फोल्ड करे थोरो ओवरलेप कबो कपिड़ो पर हीउ खुलियल किनारो जेको आहे हिन जो इहो ॿाहिरि बिल्कुलु न अचे इहो अंदर ई हुजे न त हिननि जा धाॻा तंदूं निकिरंदियूं रहंदियूं ठीकु आहे सो हाणे ताईं असां हिनखे अटैच कंदासीं पंजो पैटल इहो ख़्यालु करिणो आहे त धाॻो हिन में विछड़ी दफ़ा

नुसरत नाज़ वाइकुम असलम अदी भली करे आयो मोस्ट वेलकम ठीकु आहे सो अॼु कपिड़े जो गुल सो हीअ असांजी आख़िरी पती आहे हिनखे बि छिकींदासीं बिल्कुलु टाइट करे छो अची वञनि हिन ताके। ताके। थी में प्रोपर ऐं पोइ असां हिन हिते बंदि करे हणंदासीं टाकू ॿ टाका बल्कि त जीअं हे फिक्स थी वञे ठीकु आहे हाणे हीअ असांजा पंज ई पैटल्स जेके आहिनि पाण में ॻंढिजी विया आहिनि हाणे उहो ई कंदासीं त वरी पहिरियों ऐं पंजो हिननि खे वठी हीअं मिलाईंदासीं पाण में ॾिसो हे सभु लाइन में आहिनि हिन महिल पर जॾहिं असां हिननि खे वठी हीअं मिलाईंदासीं त पहिरियों ऐं पंजो जॾहिं पाण में मिलंदा त उते असांखे टाका हणी हुननि खे क्लोस करणो आहे त जीअं असांजो इहे राउंड जेको आहे उहो पूरो थी वञे सुभाणे हिननि खे सिबा थी गॾु त जीअं हे गॾिजी वञनि पाण में ऐं असांजो जेको सर्किल आहे उहो पूरो थिए ऐं असांजो गुल कंपलीट थी वेंदो हुन सां सो हीउ धागो तंग कंदव बार बार त हिन जो ज़रूरु ख़्यालु कजो केयर कजो सोचो ॿुधायो हिन जे सेंटर में कहिड़ो बटण सुठो लॻंदो थैंक्यू अधी नुसरत वॾी महिरबानी तव्हांजी ठीकु आहे ॾिसो हीउ ॻंढिजी वियो हाणे हिन जे विच ते असांखे हणणो आहे बटण त जीअं असां हिन हे खुलियल किनारा ऐं धागा जेके आहिनि उहे में बंदि कंदासीं सो so, बटण हणणु ज़रूरी आहे जीअं शुरू में चयो त नंढा बटण ऐं मीडियम बटण कंहिं कम जा न आहिनि हिन ते असांखे ही साइज़ त मां हणा थी यलो ॾिसो यलो सूट थो करे न जीअं असां यलो ते हयूंसीं रेड ठीकु आहे सो हिन ते असां था यलो बटण ऐं ॿी ॻाल्हि वरी दुर छो त पहिरियों तव्हां मां कुझु माण्हू न हुया हाणे ब्लैक बटण हिन ते एॾो नज़र न ईंदो रणी छो त हे पाण हिन में प्रिंट में ब्लैक आहे न त उहो एतिरो न खुली बीहंदो हिन जे मथां ऐं हाणे हिन ते बटण हणणु थोरो मुश्किल आहे छो त ॾिसो ही विच में हिनखे सुराख़ आहे विच में कपिड़ो ई कोन्हे जंहिं ते असां बटण हणूं त जॾहिं असां बटण हणंदासीं त उहो असांखे हुन जा टाका थोरा साइड ते हणणा पवंदा त बटण हणण महिल इहो थोरो ख़्यालु रखणो आहे त विच ते बिल्कुल बि कपिड़ो न आहे ऐं बटण सुराख ठीकु आहे त असांखे पोइ कीअं टाकींदासीं त असां जेके टाका आहिनि उहे थोरा थोरा पासे ते हणंदासीं त जीअं असांजो जी बटण फिक्स थी वञे हीअ ॾिसो हिननि जा टाका पासे ते हया आहिनि मां ठीकु आहे ऐं हू बि हिननि गुलनि ते जेको आहे न बटण या ॿी का बि डेकोरेशन हुजे त उहा कंट्रास्ट में हुजे त वधीक सुठी लॻंदी आहे ब्लैक बि हिन जो कंट्रास्ट थी थो सघे पर हिन में ब्लैक पाण में मौजूदु आहे प्रिंट में वाइट बि प्रिंट में मौजूद आहे तंहिंजे करे इहे ॿ कलर हिन ते न हणंदासीं ऐं ब्लू इहे पाण आहे सो हिन जे मथां ऑरेंज यलो रेड अहिड़े क़िस्म जा कंट्रास्ट में जेके बि शेड्स हुजनि कलर हुजनि उहे सुठा लॻंदा सो हिन खे असां हाणे ऐं बटन टाकण महिल ॿ ॿ टाका हणूं ही हिकिड़ो हीअं आयो आहे हिकिड़ो हीअं आयो आहे ठीकु आहे ही हिकिड़ो टाको ही ॿियो टाको हाणे मां हिन खे ॿियो ॿियो टाको हणा थोरी आहे पहिरियों बि मां चयो छो त साइड ते आहे कपिड़ो विच ते कपिड़ो न आहे त असांखे टाका हणण महिल थोरो एहतियात करिणो आहे सो हे तक़रीबन तयारी आहे आख़िरी टाको ऐं जॾहिं हीउ हिनजे मथां बटण लॻाए वञो त पोइ हिकिड़ो दफ़ो हिन ते नज़र ज़रूरु विझो त अगरि कोई ॾिसो हाणे हीअ पती हीअ वारी मूंखे थोरी टे थी लॻे त मां हिन खे सिधो करे ऐं पोयां हिनखे प्रोपर टाको हणी वेंदमि त जीअं ही शेप में हुजे चङी तरह सां घटि वधि न थिए त इहो असांजे पंहिंजे हथ में आहे त असां कमु करण जे दौरान ई उहा जेका बि मिस्टेक थे नंढी वॾी हकीत में इहा मिस्टेक बि न आहे त उहो उन महिल ई उनखे ठीकु करे छॾिजे मोस्ट वेल्कम जेके बि तव्हां सभु आहियो हिन महिल मौजूदु सो रिक्वेस्ट आहे त वीडियो खे शेयर कयो घणे गड़े खां घणनि माण्हुनि ताईं मुंहिंजो कमु पहुचायो ॾिसो हीउ असांजो ॿियो गुल आहे पहिरियों मां ई येलो ठाहियो ॿियो मां ई ब्लू ठाहियो आहे जंहिंजे मथां येलो बटण ठाहियो आहे पहिरें वारे जे मथां येम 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 वा। रेड ठायो आहे सो हाणे असां हिकिड़ो ठाहियूं था ਮੂੰਜੋ ਖਿਆਲ ਆ ਪਿੰਕ ਮਾ ਸੋ ਪਹਿਰੂ ਮੈਂ ਨਾ ਪਿੰਕ ਧਾਗੋ ਵਜੀ ਵਠਾ ਧਾਗਾ ਮੈਚਿੰਗ ਲਾਜ਼ਮੀ ਹੈ ਇਹ ਵਾ ਰਿਪੀਟ ਤਿ ਕਹਿਆ ਜੁਮਲਾ ਬਾਰ ਬਾਰ ਛੋਟਾ ਯਾ ਜ਼ਰੂਰੀ ਗਾਲਾ ਡਾਢੀ ਸੋ ਯਕੀਨ ਕਿਓ ਜਦੇ ਮਾ ਧਾਗੋ ਵਜਨ ਨੀ ਆ ਨਾ ਤੇ ਕੈਮਰਾ ਜੇ ਸਾਹਮੂ ਤਮਾ ਚੁੰਨੀਆ ਤਾ ਅੱਲਾਹ ਕਰੇ ਜਲਦੀ ਪੈਜੀ ਵਜੇ ਕਦੇ ਕਰੇ ਡਾਢੀ ਕੁਆਰੀ ਤੀਨੀਆ इलाही देरि सां धागो पवंदो आहे सुईअ में सो बहिरहाल इहे त हाणे कम आहिनि इस तरह त हो त आहे इस तरह के काम में ठीकु आहे न सो पिंक धाॻो विधो आहे ऐं मां पिंक कपिड़े जो हिकिड़ो गुलु ठाहिण थी चाहियां ऐं हिन जे अॼु वारे लाइव सेशन जो इहो मुंहिंजो आख़िरी गुल हूंदो पिंक मां था ठाहिनि ठीकु सो हीउ बि ॾाढो सुठो सॉफ्ट कॉटन आहे जेको मां ॿारनि जे कपिड़नि ते चुकी मां पंज पतियूं खणंदासीं पंज स्क्वाएर्स ॿ ॿ इंच स्क्वायर जे हिसाब सां ठीकु आहे ही स्केल मूं वटि पियो आहे कपिड़ो मां फोल्ड कयो आहे ऐं मां ॿिनि हणा हाणे मां हिनखे कटे वेंदमि ठीकु आहे सो स्क्वायर्स ऐं पेन मुंहिंजे भरिसां पई आहे त जीअं मां निशान हणी सघां त मां मूं वटि कटिंग जेका हुजे उहा प्रोपर अचे ईअं न थिए त घटि वधि थी वञे छो मां पहिरियों बि चयो त कटिंग अगरि सही हूंदी त तव्हांजी शइ सही ठहंदी सो हिन मां पंज पूरा स्क्वायर्स कोन्ह था निकिरनि चारि था निकिरनि का ॻाल्हि न आहे हिकिड़ो स्क्वायर ॿियो अलॻि सां कटे था वठूं जीअं मां चयो त नंढे खां नंढा पीसिस बि हिन में यूज़ थी वेंदा सो हिकिड़ो नंढो हीउ निकितो आहे त हिन में त न यूज़ थींदो ॿिए कंहिं में यूज़ थी वेंदो हितां हिकिड़ो स्क्वायर ॿियो था खणो ॿ इंच स्क्वायर पीस अहिड़ा असांखे पंज पीसीस खपनि हिकिड़े गुल लाइ ऐं मुंहिंजे बार बार रिपीट करण जो मक़सदु तव्हांखे ख़बर हूंदो जंहिंखे देरि सां आया आहिनि या जंहिंजो इंटरनेट देर सां कनेक्ट थी सघियो आहे त उन्हनि जे लाइ सहुलियत हुजे ठीकु आहे कयूं था पासे ओ मुंहिंजी सुई पिंक धाॻो हे मुझे पंज पीसिस सो सेम वे सेम तरीको वरी से तो मथा अस कंट्रास में कड़ो बटनता हणू इन सूट कह पिंक ढो प्यारो शेड आ सो सागे तरीक सा के फोल्ड क्यों पासो मत ओवरलैपे हम फोल्ड पासे ना है ना एक पासे बंद पासा बे पासे खुल पासा ठीक है सो वाली साइड दाँ अ रनिंग स्टिच सा कचन ट्रोपन सा पुरो एकडो साइड से भी वेंदा से जे कने के वडे प्रोजेक्ट ते कम करणो हो त ताहा ता, कपडो खरीद भी कर सको ता पर जे नंडा एक बगु लठणा इन त सिलाई मा बचल कपडन सई कम थी वेंदो सो हाने न के टाका लगीया प्रॉपर्ली अने के छकी ना से टाकन के छके चोण ठाइंदा से ठा ऐं बिल्कुलु आख़िरि में असां हिन खे ॿटाका था हणूं त जीअं ही असांजो बंदि थी वञे ॾिसो हीअ हिकिड़ी असांजी गुल जी पत्ती रेडी आहे इन मां धाॻो नथा छिनूं धाॻो ॻंढियलु हूंदो वरी फोल्ड ठीकु आहे धाॻो छिनूं नथा उन सां ई कंटीन्यू करे वेंदासीं साॻे धागे सां असां नओं पैटल इहे बि गुल मां इलाही ठाहिया आहिनि ऐं मां पंहिंजो जॾहिं बि मुंहिंजो बिज़नेस हूंदो हुयो सेल करण जो इहे ई शयूं त मां उन में इलाही सारो हीअ ठाहींदी हुयमि बैग्स जे लाइ पाउचिस पर्सिस त उन्हनि शयुनि ते ई इलाही सुठा लॻंदा हुआ टाका मज़बूत ऐं सुठा हणिणा आहिनि कपिड़ो बि सुठो खणणो आहे त यानी कलर न फिटंदो हुजे उनजो त हीउ ॾिसो ॿ लॻी विया ऐं कपिड़ो ईअं ई हुयो त किथां लाइट इनजो चैक आहे किथां थोरो डार्क आहे पर को मसिलो नाहे छो त मोस्टली कटपीस वठंदी आहियां त उन में थोरो घणो डिफेक्ट हूंदो आहे ऐं इन लाइ जो मूंखे डिफरेंट शयूं ठाहिणी बाक़ी हाणे कपिड़ा वठिणा हुजनि पूरा वॻा त उहे त लाज़मी था इन मां ई वठिबा नंढी नंढी शयुनि ठाहिण जे या रिलियूं ठाहिण जे लाइ मां शेख यू सो मच गज़ाला अलदिला ये अलाह जा करम आहिनि सभु मूंखे इन्हनि जो ॾाढो शौक आहे ऐं जीअं शौक शौंक़ु जी जीअं मां में सीरियस हूंदी आहियां ती मूंखे अलाह साईं जो मौकिया बि घणा ॾींदो आहे सो हाणे सिखी सिखी एतिरो थी जो मां ॿियनि खे सेखारिया वेई माशा ठीक ठीकु सो हिनखे भी बटाका टाका टे पैटल्स गुल जा रेडीन हाणे चोथों बसि इहो मुंहिंजो यादि रखिजो त स्क्वायर जेके पीसीस आहिनि जेके मां हिन महिल सिबी रही आहियां उहे ॿ ॿ इंच आहिनि ठीकु आहे ॿ इंच स्क्वायर ऐं पंज पैटल्स न स्क्वायर उनखां वॾो कजो न उनजा जेके पेटल्स तइदादु आहे उहो उनजो वधाइजो थैंक यू सो मच मेमन राशदा वॾी महिरबानी तव्हांजी ऐं प्लीज़ वीडियो खे शेयर कंदा वञो घणनि खां घणनि माण्हुनि ताईं पहुचाईंदा वञो ये कुर्ब थींदा तव्हांजा इहा एप्रीसिएशन थींदी मुंहिंजे लाइ ख़ुशी जी ॻाल्हि थींदी ठीकु आहे ॾिसो हीअ चौथीं पती हिन सां गॾु आई हुनखे बि छिके चुण ॾींदासीं हर दफ़े हर पत्तीअ खे छिके टाइट करे चुण ॾियणा आहिनि ऐं पोइ हुन टाका हणी फिक्स करणो आहे त जीअं उहे चुण न खुलनि बसि ठीकु आहे हाणे चारि चार असां पतियूं चार पैटल्स ऐं चइनि जो बि गुल ठाहे था, था सघूं ॾिसो हीअं अगरि अगर असां हिननि खे पहिरींअ खे चोथीअ सां मिलायूं तसा चैन पतीन जो गुल बिठाए त सगु पर जो बेस्ट लगे तो सबी का हाँ प्यारो ओ पंजन जो तो लगे नके भी असा सेम वे में फोल्ड कयो ये आखरी पत्ती है ना गुल जी पंजन का न वधाइना से एंड जको ही मा टाकाणी रही है वो है, है रनिंग स्टिच सिधो ट्रोपो सिंपल ट्रोपो हिनखे बि छिकींदासीं असां ऐं छिके ऐं चुण कंदासीं चुण थी विया धाॻो छिकिजी वियो ऐं हाणे टाका हणिबा त जीअं इहो फिक्स थी वञे हिन जा चुण हिते टाइट थी वञनि किरन खान थैंक्यू सो मच किरन वॾी महिरबानी ठीकु आहे ॾिसो हाणे ही पंज पैटल्स हिकिड़ी लाइन में लॻियल आहिनि हाणे असां पहिरें वारे खे आख़िरी वारे सां अटैच कंदासीं मोड़ींदासीं हिनखे ऐं हिते टाका हणंदासीं जीअं असांजो पहिरियों वारो पन जेको आहे पहिरियों वारो पैटल जेको आहे असांजो आख़िरी वारे सां अटैच थी वञे असांजे गुल जो सर्किल पूरो थी वञे ॿ या टे मज़बूत टाका हणणा आहिनि कुझु ॻाल्हियूं मां बार बार रिपीट थी कयां इन लाइ जो कुझु नवां माण्हू जॉइन था कनि त जीअं उन्हनि खे बि सम्झ में अचे त थे छा पियो हाणे ॾिसो ही गुल आहे सो उहो ई हिन खे विच में असां हणंदासीं हिकिड़ो बटण त बटण जेको आहे मां पहिरियों बि चयो त बिल्कुलु टाइनी बटण बि न मीडियम बटण बि न बल्कि वॾी साइज़ जो बटण सो मुंहिंजो ख़्याल आहे हिन ते सूट करे थो छा ख़्याल आहे हीउ थोरो हिन जो डार्क आहे पिंक जो थोरो डार्क शेड आहे ठीकु आहे त मूंखे इहो ई थो वणे हिन सां न त ऑरेंज बि आहे ऑरेंज एॾो मज़ो नथो करे ठीकु आहे हीउ वधीक मज़ो थो करे रेड मां हणणु नथी चाहियां छो त रेड ऑलरेडी मां यलो ते हणी चुकी आहियां ही ॿ मां ठाहे चुकी आहियां सो हिन जे मथां मां इहो डार्क पिंक थी वणा ऐं ब्लू बि हिनजे मथां सूट कंदो अगरि हणंदासीं त डार्क ब्लू मूं वटि नाहे वॾे साइज़ में लाइट ब्लू आहे सो इन खां बहितर इहो ई आहे त मां हीउ वारो कलर हिन जे मथां हणा ठीकु आहे सो उहो जीअं मां शुरू में चयो त हिन जे विच में कपिड़ो कोन्हे विच ख़ाली आहे ऐं बटण जे विच में सुराख़ आहिनि त टाकींदासीं कीअं त असां इहे जेके टाका आहिनि बटण जे सुराखनि जा उहे असां बटण त विच ते ई हूंदो टाका साइड वारे उन्हनि पतनि तां हणंदासीं इहो ख़्यालु रखिणो आहे ऐं पतनि में जीअं त हाणे फोल्ड थियल आहे कपिड़ो त पोइ उन मां सुई थोरी ॾुखी निकिरंदी थोरी महिनत जो कमु आहे परवाह जो कमु आहे ऐं उन महिनत जो फल जेको आहे न इलाही मिठो आहे गज़ल सारियो किरन खान

सो हिन खे बटणनि खे टाका जेके आहिनि उहे साइड खां था लॻनि साइड वारे कपिड़े में सुई विझणी आहे साइड वारे पैटल्स में सुई विझणी आहे ऐं पोइ बटण जे सुराख मां कढणी आहे त थोरो तरतीब सां थोरो अटकल सां हणणो आहे ऐं जीअं मां पहिरियों बि चयो में त हर हाल में लाज़मी आहे त तव्हां मैचिंग धाॻो छो त टाका नज़र ईंदा आहिनि थोरा साइड खां नज़र अची सघनि था पूरा था। पर भी मैचिंग था होंगे घट में टेंशन दो, दो, न हु रिस्क न हों तो ये टाका नजर पे अचन नजर इंदा भी तो खबर न पवन्दी सो मां मैं ही सिर्फ टे गु ही टाया हम ऐसो चेक जो गुल कंप्लीट थी की तो लगे हिड़ो हि बो ए हि टिकेच में रखोस ये खूबसूरत गुल आसान गुल कपड़े ज नन नंढन टुकड़न में ठी वा आराम से कोई मसिलो न है मां ॾाढी डिटेल में टे गुल ठाहिया आहिनि ऐं टई दफ़ा मां पूरी डिटेल में एक्सप्लेन कयो आहे सभु कुझु त मूंखे उमेदु आहे चङी तरह तव्हां सभिनी खे सम्झ में अची वियो हूंदो ठीकु आहे ऐं हेठां खान जो शायदि आहे कमेंट जेको मूंखे पढ़ण में नथो अचे ॾिसी अच्छा इनशा अल्ला ट्राए कंदासीं हा बिल्कुलु ट्राए कयो न मुंहिंजो मक़सदु इहो ई आहे त तव्हां ठाहियो सो ॿुधाइजोसि so, त तव्हांखे कीअं लॻो ठीकु आहे so, सो ही ज़बरदस्त कमु आहे ऐं हिनजा पन मां कोन ठाहिया आहिनि तंहिंजे करे अॼु बि कोन थी ठाहियां पर पन बि इअं ठाहे था सघजनि सिर्फ़ु सिम्पल ग्रीन मां ॿ ॿ लीव्स ॿ ॿ पैटल्स मिलाइजनि अहिड़ा त वाह जो कमु थी या चओ त इहो बि करे ॾेखारियां मां तव्हांखे कपिड़ो जाम ठीकु आहे सो ॾाढो इंट्रस्टिंग कमु आहे क्रिएशन तव्हांजी पंहिंजी आहे कहिड़ी शइ ते हिननि खे यूज़ करे था सघो कहिड़ी शइ ते हिननि खे सजाए सघो था उहो तव्हांजो पंहिंजो आइडिया पंहिंजो ख़्यालु आहे किरन थैंक्यू सो मच ठीक आहे न सो ज़रूरी आहे त मां कोशिशि कयां थी त मां पंहिंजे हुनर तव्हां में विरायां ऐं मूंखे इन शइ जी ॾाढी कमी नु महिसूस थी थिए त सिंधीअ में अहिड़ियूं विडियोस कोन्हनि सिंधी आयाणियूं अलाए छो या त अहिड़ा कमु नथियूं कनि कनि थियूं त शेयर नथियूं कनि ऐं शेयर नथियूं कनि त असांखे ख़बर कीअं पवंदी त कोई ॿियो बि ईअं करे थो या नथो करे सो इन करे मां शेयर थी कयां त हिकु त मूंखे पंहिंजो रिकॉड ठाहिणो आहे त असां सिंधी टेलेंट में कंहिंखां घटि न आहियूं ॿियो त सिंधीअ में जेके आहिनि उहे अच्छा किरंचे थी ॾेखारियूं ठीकु आहे सिंधीअ में अहिड़ी विडियोस न आहिनि त उहे ज़रूरु ठाहिण घुर्जनि असांखे असां कमु न कंदासीं त पोइ केरु कंदो ठीक है हेलो ही जे मोट ग्रीन जो पीस है एकड़ो तमा ता के नमा ठाई थी देखा रया ठीक है मा प वही खणदा से 2 इंच स्क्वायर पीस ठीक है मा पे करे मा नमा 2 इंच स्क्वायर पीस कटिया थी एहन मेल मां ग्रीन धागो न खणी बिठी है सो जको आ है सुए में पेल उनसा ही कम थी कमती कया ठीक है माप बि ज़रूरी आहे ऐं कटिंग परफेक्शन कटिंग में ज़रूरी आहे त जीअं जी कमु जेको आहे सुठो थी सघे सेम वे में जीअं त मां ग्रीन रील चो तम दो न खणी वेठी आहियां छो त मुंहिंजो कोई इरादो न हुयो त बहिरहाली ॾिसो हिन खे असां मोड़ींदासीं सेम तरीक़ो हेॾां बि मोड़ींदासीं थोरो ओवरलेप कयोसीं ऐं असां हिनखे वरी फोल्ड कंदासीं फोल्ड करे जेके खुलियल सिरा आहिनि उन्हनि में असां टाका हणंदासीं सिम्पल ट्रोपो रनिंग स्टिच ठीक आहे हिनखे छिके टाइट था कयूं उअ ई जीअं असां गुल ठाहियोसीं ये टोटल अस बतूँ अटैच कण पन पे ठायाँ कलर ही शुद, चेंज करण बी गागी पन सेम उन बो अटैच क धागो असूँ नोड़ ना सा ही धागे कंटीन्यू कद पन्न के फोल्ड करण जो उ तरीको जो गुले के फोल्ड करण जो इहो पननि जो आइडिया मुंहिंजो पंहिंजो ई आहे हाणे हाणे मुंहिंजे दिमाग़ में आयो त असां सेम तरीक़े सां पन बि ठाहे था सघूं इन खां पहिरियों मां कंहिं शइ सां पन अटैच न कया आहिनि हीउ पहिरों दफ़ो मां कंहिं जे लाइ पन ठाहियां पई सो इहो आहे जो जॾहिं इंसानु कमु कंदो रहंदो आहे न त उनखे आइडियाज़ बि ईंदा रहंदा आहिनि तव्हां पंहिंजो पाण खां बि सिखंदा इलाही दफ़ा जेकॾहिं शौक़ु हुजे त सो हीअ थी विया पूरा ॿ पन धाॻो

अटैच कंदासीं ऐं जीअं मां शुर में चयो त कुशन्स ते अ चादरुनि जे कॉर्नर्स ते जेके बेडशीट्स तव्हां विछायो था ऐं हुन सां गॾु गॾु विहाणनि जे कॉर्नर्स ते छो त विच ते इहो कमु नथो करे सघिजे त हीअ उभरियल शइ आहे हिकिड़ी त उहा चुभंदी त हाणे हीअ मुंहिंजे तर्फ़ा अॼु जो जेको कमु आहे थियो कंप्लीट मूंखे उमेदु आहे तव्हांखे वणियो हूंदो ज़रूरु मूंखे ॿुधाइजो त कीअं थो लॻे ऐं नंढा नंढा कपिड़े जा सभु पीसिस यूस थी वेंदा को वॾो प्रोजेक्ट हुजे त कपिड़ो ख़रीद कयो हुनजे लाइ पाव मीटर अधु मीटर वठी थो सघिजे ठीकु आहे असां सिंधीअ में चवंदा आहियूं सवाई उर्दू में चइबो आहे पावरमीटर सो so, उमेदु आहे त तव्हांखे ई मुंहिंजूं विडियोस पसंदि ईंदियूं हूंदियूं हीअ शयूं जेके मां सेखारियां थी तव्हांखे वणंदी हूंदियूं तव्हां को न को फ़ाइदो थींदो हूंदो पंहिंजी ॼाण सुञाण में पंहिंजी दोस्तीअ में मिटनि माइटनि में ॾिसो त थैंक्यू सो मच किरन ॾिसो त कंहिंखे अहिड़े क़िस्म जी शयुनि जो शौक़ु आहे कॾहिं कॾहिं ईअं बि थींदो अथव त शौक़ु न हूंदो आहे पर असां काई शइ ॾिसंदा आहियूं असांखे सम्झि में ईंदी आहे त असांजो शौंक़ु पैदा थियण शुरू थी वेंदो आहे

मिलंदासीं पाण में इनशा अलाह चाहियो त मां अनाउंस करे छॾींदमि टीं बजे खां पहिरियों सो तेसिताईं अलाह भाई